आज के मेकअप ट्यूटोरियल वीडियो बहुत खास होने वाला है, काबर कि आज मैं हमर पद्म विभूषण तीजन बाई से इंस्पायर्ड मेकअप लुक करने वाला हूँ। त मैं ट्राई करहूँ कि मोर जो मेकअप लुक है थोड़ा मिलत जुलत बन जाए। वैसे वो जब मेकअप करत रहिसे, जब पंडवानी गात रहिसे, तो मोर ख्याल से काफ़ी साल हो चुके हैं। तब वो समय के मेकअप ट्रेंड अलग रहिसे। तब आप मन कह सकत हा कि मैं 5 साल पुराना मेकअप करने वाला हूँ अपन चेहरा म। त मैं अपन चेहरा ला सबले पहले अच्छा से मॉइस्चराइज करे। अब एमेर मैं प्राइमर लेके बैठल भुला गए रहे, त मैं सेटिंग स्प्रे ला ही प्राइमर असन लगा लिए। दुनों के काम एक ठो चीज ह हो जाथे। अब मैं एमे लगात हूँ कलर करेक्टर। जब तक मैं अपन बेस मेकअप ला जल्दी जल्दी कंप्लीट करत हूँ, तब तक मैं वैसे तीजन बाई के बारे में कुछ बता देत हूँ, काबर कि नाम ही काफ़ी है, वैसे ज़्यादा कुछ बताए के ज़रूरत नहीं है। लेकिन 2019 में ओला पद्म विभूषण मिल चुके हे, ओकर पहली दो बार पद्म भूषण मिल चुके हे। अउ जब तीजन बाई जी अपन पंडवानी गाए के चालू करे रहिन हे, तब ओ समय सब औरत मन ना बैठ के ही पंडवानी गात रहिन हे, कोई खड़े होके नहीं गात रहिन हे। पुरुष मन खड़े होके गाए, तब ओ जो बैठ के पंडवानी गाए तेला वेदमती कला कहे, अउ पुरुष मन कपालिक कला म गाए, मतलब खड़े होके गाए। फिर जब थोड़ा टाइम बाद ना तीजन बाई जी हमर खड़े होके पंडवानी गाए के शुरू करिस, अउ ओही हा आजकल हमन के पंडवानी सुने के ट्रेंड बन गए हे। जो पहली महिला रहिस जो खड़े होके पंडवानी गाए के, यानी कि कपालिक स्थिति म पंडवानी गाए के शुरू करिस। पंडवानी यानी कि पांडव वाणी, ये तो लगभग लगभग हर छत्तीसगढ़िया मन ला पता होही कि पंडवानी का होथे। अउ वैसे अगर तुमन कभू सुने नहीं हो, महूँ ज़्यादा नहीं सुने हो, एक दो बार सुने हो, त यूट्यूब म पंडवानी अवेलेबल है। तीजन बाई के ही लाइव टेलीकास्ट वाला कुछ कुछ पंडवानी अवेलेबल है, तुमन यूट्यूब म देख सकत हा। त मैं अब मोर एमेर का हो गए, चेहरा तो मोर अच्छा से मैं कलर करेक्टर वगैरह कर डाले, डार्क सर्कल वगैरह रहिसे ते मन ला सबला ऑरेंज करेक्टर लगा के। अब मैं एमेर फाउंडेशन लगात हूँ, मैं ऐसना फाउंडेशन लगात हूँ जो थोड़ा सा पीला दिखाई देथे, थोड़ा येलो अंडरटोन वाला फाउंडेशन लगात हूँ, काबर कि हमन के छत्तीसगढ़िया मन के ज़्यादातर मन के चेहरा है ना थोड़ा पीली टाइप के रथे। फिर ओकर बाद पाउडर लगा के अच्छा से अपन पूरा मेकअप ला सेट कर ले हूँ, और तहाँ फिर से सेटिंग स्प्रे ला फुसफुसा ले। अब मैं सेटिंग स्प्रे ला नहीं छुआऊँ, पहली जब लगाए रहे तब प्राइमर असन लगाए त हाथ से फैला लिए रहे, अब छूना नहीं है जब तक सुखाए ही नहीं। अब मैं एमे ले लिए हैं ब्लश, और ये थोड़ा सा लाल टाइप के कलर के ब्लश है, गाजर टाइप के कलर वाला। और ओला बड़का जानिक पाउडर ब्रश ले मैं लगात हूँ। और जब मैं लगात रहे तो मैं सोचे रहे कि थोड़ा सा ऐसना कलर आही, लेकिन वैसना नहीं आइस, काबर कि ये पैलेट में कुछ अउ दिखत है और लगाए के बाद कुछ अउ दिखत है। थोड़ा सा इसे दाढ़ी में भी लगाना है। अगर तुमन तीजन बाई के फोटो देखे, आगे मैं तुमन ला अच्छा वाला फोटो देखाहूँ, ओमा ओकर जो ब्लश है, आई शैडो है, तेन एके चीज़ है, मतलब एके रंग के है। त मैं वही ला आँखी में भी लगात हूँ, क्रीज में भी वही ला लगात हूँ, और ना भर भर के लगात हूँ, काबर कि ओ जमाना के छत्तीसगढ़ी मेकअप ऐसने रहत रहिसे। त मैं कहे ना, जैसे कि कलर थोड़ा मोला मैचिंग नहीं लगत रहिसे, त मैं का करे, मैं दूसरा आई शैडो ले लिए एकदम गुलाबी रंग के, और ओला ऊपर म लेयर करत हूँ। त एकर से का होइस कि जैसना कलर मोला चाहिए रहिसे, मैचिंग वाला, इंस्पायर्ड वाला, वैसना कलर मिल गए। और मैं उंगली से ही एला लगात हूँ, काबर कि ज़्यादा ब्रश व्रश की ज़रूरत नहीं है, सिंपल सा आई मेकअप है। थोड़ा थोड़ा क्रीज ला ब्लेंड कर दिए ताकि आज के भी थोड़ा सा मैचिंग हो, एकदम कार्टून असन झन दिखाई दऊँ मैं भाई, है ना। और ब्लश ला भी थोड़ा ज़्यादा ज़्यादा कर लिए। और देखा, अबे मेर मैं थोड़ा सा ज़्यादा ही हो गए, ज़्यादा करे के चक्कर में, तो फिर मैं एला ब्यूटी ब्लेंडर से इसे दबा दबा के बरोबर कर लिए। वैसे ज़्यादा नहीं हो है, पर आजकल इतना ज़्यादा ब्लश कोई नहीं लगाए ना, तो थोड़ा सा देखे में ज़्यादा लगत है। पर अगर तुमन तीजन बाई के फोटो वोटो मन ला देखिया, तो यह उतना ज़्यादा, मतलब ज़्यादा नहीं है, ज़्यादा नहीं है, है ना। ठीक है। अब मैं ले लिए हूँ काजल और ओही ला आईलाइनर असन लगात हूँ। अब पहली के मन जब काजल लगाए त इसना पेंसिल वेंसिल तो नहीं आत रहिस हे, ओमन अंठी ले ही काजल लगात रहिन हे, तो ओमन के काजल ह लगाए एकदम मोटा। त मैं वही करे के कोशिश करत हूँ, मैं एकदम मोटा काजल लगात हूँ, और जो वाटर लाइन है तेमा लगाए, और आँखी के पलक उगे रहे ओहू में लगाए, बहुत मोटा लाइन लगाए। जब ओरिजिनल काजल ला अंठी ले लगाहा ना, त ओह थोड़ा फैलत फैलत ऊपर नीचे दोनों तरफ लग जाथे। त ऐसना लुक करे बर मोला लाइनर भी लगाए बर पड़िस, अउ काजल ला मैं थोड़ा सा ये जो कॉटन बड आथे तेमा ले थोड़ा थोड़ा फैला लिए। त ताकि एकदम मोटा स्मोकी टाइप के काजल लुक आ जाए, जो हमन के स्मज वाला काजल लुक जो हमन एक्चुअल में बोलथन। अउ वो तो रियल में ओकर काजल ह वइसना पंडवानी गात गात थक हार के वइसना फैले रथे ज़्यादातर, है ना। तो ये मेर इतना मोटा काजल लगाए के बाद अब मोला नहीं लगे कि मेर मस्कारा लगाए के ज़रूरत पड़ही, काबर कि इतना तो दिखे भी नहीं। अब मैं थोड़ा नापत रहें कि बड़का बिंदी लगाए बर मोला कुछ मिल जाए, काबर कि बड़का बिंदी मोर करा है नहीं, अउ मेर मोला आसपास मिलिस भी नहीं। तो मैं का करें, मोर करा कत्था रंग के लिप लाइनर पेंसिल रहिसे, ओही ला मैं जो मस्कारा है तेकर पीछे में लगा लिए अउ वैसे ठप्पा लगा लिए माथा में। ओकर बाद ओला पूरा भर लिए वही वाला लिप लाइनर से। अब यह फैले झन अउ थोड़ा सा रंग भी थोड़ा कत्था टाइप के आ जाए, बहुत ज़्यादा कत्था नहीं दिखत रहिसे यह, काबर कि लिप लाइनर है, लिपस्टिक असन लगाए में आने दिखथे अउ स्किन में लगाए में आने दिखथे। ते मैं एमेर का करें, लाल रंग के आई शैडो ले लिए अउ इसे दबा दबा के ओला थोड़ा सा सेट कर लिए। दो तीन बार दबाए ताकि जैसना कत्था कलर चाहिए उतना तो आए जाए। अब ये जो है बिंदी, इतना बड़े बिंदी तो यार लगाए के बाद मोला ऐसे लगिस कि मैं दादी नानी मन असन हो गए हूँ। दादी नानी मन इसने लगावे। अब लिपस्टिक लगाए ओला थोड़ा थोड़ा फैलाए, काबर कि लिपस्टिक ओतका ज़्यादा मोला इंटेंस नहीं दिखत रहिसे तीजन बाई जी के, लेकिन जब मैं लगाए तो वो अच्छा से फैलत नहीं रहिसे, काबर कि तुरंत सुखा जात रहिसे मैट वाला लिपस्टिक है। तो मैं का करे, चल भाई लगा ही लेत हूँ, काबर कि थोड़ा तो दिखना चाहिए। अब एमेर तुमन देख सकत हा, जितना भी तीजन बाई जी के फोटो है ते सब में वह टीका लगाए हुए है। बड़का बिंदी है, ओकर नीचे टीका है, सिंदूर के नीचे भी टीका है, पर बिंदी के नीचे टीका तो कंपलसरी लगे हुए है। तब मैं का करे, एमेर सिंदूर जो मोर लिपस्टिक रहिसे वही ला ले लिए अउ वही ला टीका असन नाक के पास थोड़ा सा लगा लिए। अउ एमेर लगभग लगभग मोर मेकअप लुक कंप्लीट हो गए। ज़्यादा कुछ करे बर नहीं पड़िस, काबर कि ब्लश अउ आई शैडो एके चीज़ रहिसे। हाले ओकर बाद बस थोड़ा सा बेनी गाँथ लिए अउ ओकर बाद पेंसिल ला ही लेके सिंदूर असन लगाए अउ जो जैसना मैं लाल रंग माथा में टिक्की लगाए बर करे रहे ना, वैसने सेम मांग में सिंदूर भरे बर भी कर लिए। वैसे तीजन बाई जी के सिंदूर एकदम टक ले लाल रंग के है अउ मैं थोड़ा सा कत्था लगा डाले हूँ, काबर कि वैसना लाल रंग मोला मिलिस नहीं। अउ ए मेर हो गए मोर पूरा लुक कंप्लीट। कैसा लगिस तुमन ला, मोला कमेंट करके बताओ। ये जो मैं रुपया पहिने हूँ, एहू ला मैं अपन हाथ ले बनाए, काबर कि मोला मिलत जुलत ज्वेलरी मिलत नहीं रहिसे। अउ अगर तुमन ला वीडियो अच्छा लगिस होही त हमर संगवारी मन ला शेयर कर देहा सब झन ला, अउ लाइक करके वीडियो म नया पहली बार देखत हो तो सब्सक्राइब कर देहा। जय जोहार।